क्या आपके पास डीजल पावर वेडर है? क्या आप उसको स्टार्ट करने के लिए रस्सी खींचते खींचते परेशान हो गए हैं? कभी रस्सी टूट जाता है, कभी स्टार्टर टूट जाता है। इसे समस्या के समाधान के लिए ये वीडियो अंत तक देखें। नमस्कार मेरे किसान दोस्तों, आज ये वीडियो में हम जानेंगे सोनू एग्रो इंजीनियरिंग का हैंडल से स्टार्ट होने वाला स्टार्टर। ये वीडियो में देखिए अपना एक गढ़ाग कर्नाटक की कस्टमर की फीडबैक। आप भी ये स्टार्टर घर बैठे मंगा सकते हैं। हमारा दिया हुआ नंबर पे संपर्क करके कृपया वीडियो अंत तक देखें। ये मशीन मंगाने के लिए हमें संपर्क करें 8112093423 नंबर पर ज़्यादा जानकारी के लिए। यह स्टार्टर कोई भी डीजल पावर वेडर कोई भी कंपनी का होगा, उसमें इस्तेमाल हो सकता है। वीडियो अंत तक ज़रूर देखें और अपना YouTube चैनल सब्सक्राइब करें। जैसे नया टेक्नोलॉजी मशीन के बारे में जानकारी प्राप्त करें। धन्यवाद। Next, remove the starter cup. Hold on. Next, install the new cup. Next, install the hand starter kit you bought. ಬರ್ತಲ್ಲ ಇಷ್ಟಕ್ಕೆ ಹಾಕಿ ಮಾಡಲಿ. ಮೊನ್ನೆ ಪ್ರಕಾಶ್ ಕರಿ ಅವ್ರು ಅಲ್ಲಿ ನಿಂತಿದ್ದರು. ಎಲ್ಲಿ ಅದು ಪ್ಲಾಟ್ ಕೊಟ್ರಲ್ರಿ, ಬಳ್ಳಾರಿ ಅವ್ರು ಕೊಟ್ರ ಅಂತಂದ್ರೆ ಮುಸ್ಲಿಮ್ ಇವ್ರು ನೋಡಾಕತ್ತಿದ್ರು. ಯಾವತ್ತು ತೊಗೊಂಡಿಲ್ಲ ಅದನ್ನ? ಇಲ್ರಿ, ಅಂದ್ರೆ ನೋಡಾಕತ್ತಿದ್ರು ಅಲ್ಲಿ ಕೊಡಕ್ಕೆ ಮಾರಕತ್ತಾರ ಅದನ್ನು. ಮಾರಾಕತ್ತಾರೆ ಇವ್ರು ತೊಗೋಬೇಕಂತ. After tightening all the screws, you are all set to start ಭಾಳ ಮಾಡಿದ್ರು the engine. ಟೈಟ್ ಮಾಡಿ. ಭಾಳ ಬೇಡ್ರಿ, ಭಾಳ ಬೇಡಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ಟೈಟ್ ಆಗ್ತದೆ. ಫೈಬರ್ ಆಗುತ್ತೆ ಮ್ಯಾಲ ನಡೀತಿ. ಇಲ್ಲ, ಗಟ್ಟಿ ಐತಿ, ಭಾಳ ಹೆವಿ ಐತಿ. ಅಂದ್ರೆ ಭಾಳ ಬೇಡ, ನಡೀತೈತಿ. ಹಾಂ, ಟೈಟ್ ಬಂದು ಆತ. ಸ್ವಲ್ಪ ಡೀಸೆಲ್ ಹಾಕ್ಲೆ.